तो नमस्कार प्रणाम। अभी हमनी के आ चुकल बानी सन चिड़ियाघर पटना में जौन बा। अभी देख सकत तनी हमनी के बानी सन पार्किंग एरिया में। देख सकत तनी सब कोई गांव के आयल बटे और हेने भाई ये पार्किंग एरिया। अगर रउआ लोग आएम लोग तो पार्किंग एने कर सकत तनी। देखा भाई पटना जू में घुससे से पहले भाई पहले टिकट ले पड़ी तब कुछ होई आगे जाके कहाँ जाए के बा कैसे जाए के बा। तो हे बटे तहर चिड़ियाघर के एंट्री मतलब एंट्री करम से नहीं जा भाई। अगर तारा लोग के टिकट लेवे के होके तो मतलब जो एंट्री गेट बाटे इतना सामने आई बोलो तो तारा के मतलब पटना जू 10 तारीख का प्रवेश शुल्क मिल जाए यही जावे के बा। ऐसे तो टिकट तू लोग एहू पर ले सकता लोग देख सकता लोग ऑनलाइन खरीद सकता लोग। एंट्री करे जाते सब तो देखो एंट्री तो अगर तारा चले के सक्षम नहीं खो मतलब पूरा तरह से तू बुजुर्ग हो गए रह तो देखो हई गाड़ी बुक करके पूरा घूम सकत रह। लेकिन हमनी के तो जवान बनी सन पूरा एकदम घूमे सन घुसबा तो पहले तारा भेड़िया देखेला मिली। भेड़िया कहाँ बा देख सकत रह अंदर बा तो सब जूम कर तो तारा लोग के बढ़िया से लोग देखो सुतल बा सन अभी सुतल सकता लोग। ई जौन बाटे तेंदुआ बा आ तेंदुआ में 3 गो बा एगो करिया कलर के बा 2 गो बा सन चितक का बड़ा है देखो मतलब कि चिंपैंजी देखेला मिली जौन कि 2 गोरा बा देख सकत रह। ये अपन कहता सन जौन करे के बा भाई। चिंपैंजी की अगर बात चल जाओ तो ये मनुष्य के मतलब दिमाग के तरह होला मतलब केहू से जल्दी घुल मिल जाला। चलो ऐसने जीव तारा लोग के वन में देखाए। वन बहुत बड़का बा और वन में तारा लोग के देखाए सकता ई लायन है ये जा 2 गो लायन बा और सुरक्षा के पूरा अच्छा तरीका से इंतजाम रखल गल बा। बीच में गराहा टाइप के बनावल गल बा कि फान के आ मत जा मतलब छलांग मार के। थोड़ा सा आगे बढ़नी सन तो हमनी के लायन देखेला मिला देख सकत तो सिंह जौना के कहल जाला। थोड़ा सा में थोड़ा सा आगे बढ़ लोग तो लोग के टाइगर देखेला मिल जाए यानी कि बाघ देख सकत लोग मतलब बहुत बड़का बा। देखा ये बाघ बा टहलता एक गोय जख्मी हो गल बा लागत है कहीं गिरल बा। लोग देख सकता लोग सांप घर बा। तो चलो इस सांप घर के अंदर घुस के तार लोग के विजिट करावत तनी कि कौन कोने में सांप बा। सांप में कौन धामीन सांप हुई कोबरा हुई अजगर हुई मतलब कि भाई मजा आवता कुछ ऐसा जगह में आवे में बहुत मजा आवला। देख सकत आगे ही लोग चल गल बाटे लेकिन ये सब जगह पर आवे में मजा आवला। एजा ज्यादातर कपल्स भी आवला लोग तो भाई अगर गर्लफ्रेंड होके तो आ लेके आ सकत नहीं में कोनो दिक्कत नहीं। सांप घर देखल जाओ कौन कोने में सांप बा। चलो अंदर देखाओ तो चाह लोग कैसन सांप बा कौन सांप बा कैसे ही चाह लोग के ऐजा लोग जे पहले तो मोबाइल चोरों से सावधान था भाई एकनी से सावधान रहियो। ऐजा देख सकत अजगर बाटे जौन की सुतल बाटे। अभी सब जानवर मतलब पटना जू में सुतले बा एकनी के सबेर भयले नहीं के जौन की ईटा के नीचे लुकायल बाटे और स्पेक्टिकल कोबरा जौन की देख सकत नहीं है बाटे। चलो तो पता नहीं दिखाई देता कि हाँ ये देखिए सामने से दिखाई देता मतलब ये 2-4 गो और अंदर बाटे पूरा ये देखिए मुँह देखा पूरा ये बाटे कोबरा सेंड गोवा बाटे यानी कि जौन बाटे बालुए में सांप रहला देख सकता नहीं चूजा बांसन और सांप लोग के सामने दिखाई ज़्यादातर एमे रहुआ अजगर के प्रजाति देखेला मिल जाए मतलब खाली अजगरे दिखाई देता देख सकता नहीं पूरा अजगर बा। लेटेड पाइथन देख सकता नहीं सामने बटे पाइथन बटे सामने और एगो है बिल्की में लुकायल बटे तो ये बटे रेटिकुलेटेड पाइथन लोग के शतुरमुर्ग देखेला मिल जाए जो कि इंग्लिश में ऑस्ट्रिच कहल जाला। रख के ऐका के बना दिले बांसन बड़का तो भाई इतना हमरा तो एजा मजा नहीं आवत। लेकिन देखा कुछ जानवर बांसन जो कि सब सुतल बांसन सब मतलब कि लागत बेहोश बांसन नहीं देखा भालू बाटे बांसन और ये भालू 2-4 गो 2 गो आराम करता 2 गो एने बैठल बाटे। ये बाटे हिमालय काला भालू देख सकत रह ये बाटे और एने बैठल बाटे अपन गुफा में बैठल बा देख सकत रह। थोड़ा सा जूम करम तो लोग के देखा है ये बाटे हिमालय काला भालू।
बटे जौन की यह ऑस्ट्रेलिया का राष्ट्रीय पक्षी है। थोड़ा सा इन्ने बांसन कोना में ही होलू है देबा देख सको तनी कोनवा में बटे ये बा एमू कोना में जूम करके देख सको तनी एमू हटे अंदर वाला तीतर देख सको तनी आगे बटे ही और थोड़ा सा आगे बनम तो हई बटे रजत तीतर जौन की बटे और ये बटे लेडी अमस देख सको तनी हई लेडी सफेद मोर देख सको तनी कोनो भारतीय मोर है दे बटे भारतीय मोर देख सको तनी ई मोर बटे हई देखी तो के ब्लैक चील बैठल बांसन जौन की बहुत बढ़िया बाटे हटे इंद्र धनुषी तीतर हटे उद बिलाव देख सकत नहीं पानी में कितना तैरा हम तो लोग के जेबरा दिखाई दी जौन की दूगो बाटे जेबरा देख सकत नहीं तीन गो तो वो लोग पढ़त होके में A to Z तो ये वाला जेबरा हटे ही गोरा देख सकत नहीं अभी अंदर मुंह कैले बा निकालते नहीं खे देखो थोड़ा बहुत निकल थोड़ा सा हाँ घुमत हमनी के लाइफ प्रूफ जैकेट पहन के कहता इंसान पैदल मारे वाला बोट के समाधि जौन की दाम बाटे टिकट के एगो बोट हमनी के बुक कैले बानी सन 120 रुपया में हमारे संगे 4 गो साथी बा लोग और बहुत ज्यादा मजा होता मतलब कि कैमरा मैन थोड़ा कैमरा हमें घुमाओ देख सकते कितना लोग करता बहुत मजा होता थे मतलब कि फर्स्ट का कहल जाओ इन्हें दिखा दी चाचा लोग बालोग भाई लोग बालोग 2 जना जौन की अलगे बोट पर बालोग और बहुत ज्यादा मजा होता पैंडल मारता भाई एनहू भाई मारता एक जना तो बनल रही हमारा ब्लॉग्स में अनोखा चीज देखा तब तक के लिए बोट राइडिंग करके और हमनी के काफी ज्यादा मजा आयल और ही अगर मजा लेवे के चाहत नहीं तारी पटना जू लोग मिल जाए कश्मीर वाला मजा देखा ये मतलब कि घड़ियाल बचे जौन की हम पिछिलका मतलब वीडियो में देखा नहीं पीछे वाला में छोटा छोटा घड़ियाल के मतलब ये बच्चा बनसन और ये बड़का बच्चा घड़ियाल बनसन घड़ियाल और मगरमच्छ दोनों अलग अलग होखलन सन पेंडा जौना कि हमनी के राइनासोरस इंग्लिश में कहनी सन ई ह पटना जू हमनी के पूरा घूम लेनी सन और काफ़ी ज़्यादा मजा आयल हमनी के काफ़ी वन्य जीव देखनी सन और बहुत अच्छा क्षेत्र विजिट करनी सन तो वो लोग पटना जू आके घूमी लोग और बहुत अच्छा बैठे तो वीडियो के समाप्त करता नहीं मिलल जी अगला ब्लॉग्स में तब तक ले बाय।